आपन युवा के इज्जत बचाई नीतीश सरकार। आपन युवा के इज्जत बचाई नीतीश सरकार। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे रोजगार। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे रोजगार। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे रोजगार। पढ़त पढ़त लइकन के उम्र अधियाइल तब लगता कि नौकरी नहीं मिल पाई। पढ़त पढ़त लइकन के उम्र अधियाइल तब लगता कि नौकरी नहीं मिल पाई। माई बाप के लइका भार बनी गइल अब नहीं लागता कि वंश बढ़ी पाई। बिहार के युवा के काम धंधा दिही नीतीश सरकार। बिहार के युवा के काम धंधा दिही मोदी सरकार। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे रोजगार। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे रोजगार। हंसी उड़ावताड़े लोग देखी हवे बिहारी। हंसी उड़ावताड़े लोग देखी हवे बिहारी। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे नौकरी सरकारी। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे रोजगार। अगुआ भाग जाता कह के नहीं बाटे रोजगार। ये वीडियो आपको कैसा लगा कमेंट बॉक्स में कमेंट करें, और अगर वीडियो अच्छा लगा हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें एंड शेयर करें। धन्यवाद।